नमस्ते प्रणाम। हम शायरी मैन बिहारी भोजपुरी रोहित के नाम से चैनल एगो हमारे चलेला। चैनल के सब्सक्राइब करी और जितना शायरी बड़ी सोन शायरी के दुलार प्यार रोलो अच्छा दिलो। एक्सपीरियंस हमारा शायरी के भी कम हो गई बा, रोल के सपोर्ट नहीं किया होते ऐसे आज लाइव ही फिर हम आवतनी। बहुत ज़्यादा सेट सॉन्ग भी छूटा था शायरी ये चैनल से, सपोर्ट करी लो चैनल पर। जितना भाई हमारे बड़ा लो नाम से भी छूटा था, भोजपुरी भी छुट्टी अब आवत दशहरा पूजा के रेगुलर शायरी सब आ रहा बा। आज के भी एगो छूटल बा बड़ा मिनती बता रहा से ब्लॉग बनवावे के हो चाहे वीडियो पर कमेंट करो, नंबर भी पे कॉल करो शायरी बनवाए के बाद। तो दशहरा पूजा के रेगुलर भी शायरी देवे के बा हमरा आ रहा बा। अब ऐसा ही वीडियो में बना रहा लो, सपोर्ट दो लोगिन। रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। कि यारे जूली प्यार में धोखा देवे के तू केकरा से लूर सीख ले हलू। कि यारे जूली तू प्यार में धोखा देवे से केकरा से लूर सीख ले हलू। आ होई तारा माई के पैदा कइला का कि होई रहुला के दिलवा तू तूर देहलू। तोरा माई के पैदा कइल ह काज दिलवा